तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो, हमन भी बढ़िया है। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद में आप सबके स्वागत है। और संगवारी हो, आज है 24 दिसंबर, हमन जाथन मोमोज खाए ला, डुग्गू और मैं हा। बोलबे कुछ? कंघी वंघी भी नहीं करे हे दादा। मैं अभी देखत हूँ, कंघी नहीं करे हे। बाल नहीं है मोर। एकर बाल मन पूरा पकत जात हे, डोकरा होत हे। अरे देखो सेक्टर एरिया, हमन चौक से जा रहे थे मेन रोड से, लेकिन ना भीड़ एकदम चलत हे, लेकिन अच्छा नहीं लगे, सब दिखत रहथे ना तो अच्छा नहीं लगे, तो हम पीछे वाले रोड से ऐसे जात हन डुग्गू और मैं चलत चलत। बहुत टाइम से निकलने वाला रहेन हमन ह, लेकिन देखत रहेन मम्मी आही तो फिर जाबो ऐसा करके, मम्मी कहीं गे रहिस हे त, और मम्मी आइस हे ओकर बाद फिर हमन निकले हन। अरे देखो रोड, गाड़ी चलत हे एकदम ना। यहाँ से बस। यहाँ से नहीं, वहीं से जाबो। और यहाँ से भी बहुत दूर है चलत, हमन आधा बीच में आहन, आधा के वो आधा पूरा बचे। ये रोड। उधर बड़े पापा है। देख बोले ना, देख जी करके। बड़े पापा हे कहाथे, कदे मेर गाड़ी। हाँ, देखत रहो संगवारी हो, हमन कतना टाइम पहुँचबो। अभी तो 5 बज के 10 मिनट हो हे, ओकर पहले से हमन निकले हैं और पहुँचबो वहाँ पे। फिर सब मोला मोटी होत हस बोलत हे का, मैं मोटी दिखत का डुग्गू, बता। मोला छोड़ के। हाँ? मोला छोड़ के। डुग्गू ल छोड़ के सब मोला बोलत हे, अउ मोला खुद ला नहीं लगत हे कि मैं मोटी होत। नजर मत लगा जल्दी से, हाँ ना डुग्गू? चलते चले। तो आप मन देखत रहो, हमन जाथन। बहुत सारा क्वेश्चन है, तेकर आंसर नहीं दे हूँ। मैं बोले रहूँ कि वीडियो बना के डालूँ ऐसा करके, लेकिन हाथ में मोबाइल ही नहीं रहा, मोर मोबाइल रहथे और मम्मी के मोबाइल नहीं रहे ना, ओकर वजह से मैं वीडियो नहीं बना पात। लेकिन बना के डालूँ, टाइम मिले तो फिर। तो चलो बाद में मिलथन। तो संगवारी हो, हमन मोमोज खा डरेन। देख के लगत हो एकदम कन खान का के ना डुग्गू। कैसे लगिस बता? तबाही। बहुत दिन बाद आया हूँ मैं। करीब ना मोर सगाई से पहले के ना, आ रहे हूँ हफ्ता दिन या तो ना, 5-6 दिन बचे, वो टाइम आ रहे हूँ। ओकर बाद फिर ये देखो आ जा हूँ। और है ना डुग्गू, गुपचुप भले खाए हन, लेकिन ये नहीं खाए हन। और मोमोज ना खाए भी हन और पैक भी करा के लाए हन, काबर बार बार ना जाना नहीं होय। और ये लास्ट रहिसे, एकर बाद अभी फिर नहीं जा सकूँ मैं, हाँ, काबर मैं कहीं कहीं चले जाऊँ ना तो फिर खा नहीं सकूँ ना, तो खा लेथों करके अभी खा ले। और एकदम ना हवा चलत हे, ठंडा ठंडा लगत हे। स्वेटर पहन के नहीं आए हन दोनों भाई बहन। और मोर मम्मी डुग्गू ल का कहाथे कि तेहा अभी आत हस, मतलब घर में, तो बोलथे ते अभी आत हस और तोर भाभी आही त आबे कि नहीं आस रोज, तोर भाभी दुकान भेजही त आबे कि नहीं आस, ऐसे करके। अब बता डुग्गू ते कैसे कहात हस? आहूँ। आहूँ कहाथे ना, बेचारा ह मोला चल दिही कहिके आथे अब ना डुग्गू। रोबे कि नहीं रोस रे? वक्त देखे जाए। वक्त देखे जाए कहाथे, देखत रहा ना। अउ अब्बड़ झन मिल जही ना, त ही भग भग के मन करही। तहन कहाँ कोन ला पूछी, पता नहीं रही। और मोबाइल पकड़े पकड़े हाथ भी दर्द हो गिस। जेब में रख। जेब में नहीं रख सकन मोबाइल ला। ओला लाना रहिस इसी धरे वाले। कल सेल्फी स्टिक ला लाना रहिस कहा। हाँ बोल। चल। सिटी एरिया एकदम सोचत हो कितना गंदा है ऐसा करके ना। एक तरफ ना जाथन ना ओ डहन, देखो एती के एरिया, सेक्टर एरिया है एकदम। ओती अच्छा दिखी त एती खराब दिखी, एती खराब दिखी त एती अच्छा दिखी, ऐसे होथे पता है। और शाम हो गए, जात हन अब खाना बनाबो थोड़ा टाइम बाद। मोला सिलाई भी करना है। मम्मी के साड़ी मन में फॉल लगात हूँ, त फॉल लगाहूँ ओकर साड़ी मन में। और मैं व्लॉग भी शूट करहूँ कि कल करहूँ, शायद कल परसों हो सके तो वीडियो शूट करहूँ कि आप मन पूछत हो ना। कि का मिलिस, कैसे मिलिस, हर चीज़ ला पूछे हो, तो ओकर मैं बताहूँ वीडियो कि इतना पैसा मिलिस हे और मोर सगाई में का का लारिस ओला दिखलाहूँ। और बहुत झन के अउ क्वेश्चन हे, ते मन ला जवाब नहीं देहूँ, ओकर जवाब दूहूँ। और फिलहाल अब रखहूँ, बाद में घर में जाके बाद मिलहूँ। बाद में देखा थे वीडियो बनात था। कौन चीज बता? नरगिस मन। तो चलो बाद में मिलते हैं। नरगिस। हाँ, कैसे बोले? चाचा लाल टमाटर। अभी कौन सा गाना गा तुम? आहा, टमाटर, बड़े मजेदार। उइया ले गाना चिपकात रहे। अउ कैसे रिश्ता? का गोदी से स्टूडियो। संगवारी हो, देखो, ये मोबाइल चलात हे, गेम खेलत हे और मैं यहाँ बैठे हूँ। खाना, खाना, खाना। तो संगवारी हो, हमन मोमोज खाए हन, मोमोज खा के आ चुके हन और मोमोज खा रहे हन, उपज घलो जही एक कनिक में, काबर ओतेक दूरिया रेंगत आए हन। और अभी 6 बजे के इंतजार करत हो, 6 बजे तहन ओकर बाद मैं दाल चढ़ाहूँ, दाल बनाहूँ, ओकर बाद पक वक जही दाल वाल ह, तो बंद करके मैं ह मार्केट जाहूँ। मार्केट ले आत तक से ना सीटी खुल जाही, ओकर बाद ना मैं ह मुनगा दाल बनाहूँ, मुनगा और भात एक ढान हो जही, बन जही तुरंत, लेकिन वही सीटी खुली के देरी। का होगे? ते बाजार के एको वीडियो नहीं बनाए सो। संगवारी हो, बाजार के वीडियो बनाए के बात करत हे, और मैं बाजार जात हूँ ना तो मोबाइल ला ना तो बिल्कुल भी सोचत हूँ तो कैसे मोबाइल ला निकालो, इतना भीड़ रहथे ना, बहुत दिक्कत लगता है। और मैं बाजार के वीडियो बनाना भी नहीं चाहूँ, कभी इत्तेफाक से बना लूँ तो बना लूँ, लेकिन मोला शौक नहीं बाजार में वहाँ पे जाके इतना झन लोगन मन देखत रही और वीडियो बनाबे तो अच्छा नहीं लगे ना। तो ओकर वजह से तो अब मोला पता घलो चल गिस होही मैं मुनगा दाल बनात ना डुक, मुनगा दाल। और चलो संगवारी हो, मैं वीडियो के एंडिंग करत हूँ। का ही बोलूँ, बहुत दिन बाद बनात, समझ भी नहीं आत हे। तो आज के वीडियो अगर अच्छा लगी तो like, comment, share and subscribe जरूर करो। और वीडियो में पहली बार आए हो तो बेल आइकन के बटन ला जरूर प्रेस करो। ओके, बाय बाय, राधे राधे, गुड नाइट।